अमेरिका माझ उग्वा केदी रे फासी रटारे केदी बारे जे त फासी रटारे ए सरकार साइंटिस्ट ले उग्वा केदी बार वो एक्सपेरिमेंट करिबल्ला बाफा चिंता कुजे फॉर सरकार तार हुद्दीन जेरे केदी बार होय दे दे तुआ सा जम्माजे फासी ए दे आसा तुआरे फासी न दिबो तुआरे उग्वा जहरीला हाफ ले उग्वा बिशाला हाफ ले हर मारा बाइब दे इबा माझ जदि तुई बासो दले बासीबा जदि मरि जर्ग दले यान तो तकदीर एन जत थये केदी बार आटे दिने बाफा शुरू केदी बा बाफीते बाफीते केदी दिलर भीतर बीज जमाई फेले निजर एकिनर भीतर आदे विश्वासर भीतर बीज जमाई फेले तारफर एक्सपेरिमेंट करिबला जे उबा डेट आसिल या गरे एक्सपेरिमेंट करद होइला जे हाफ लयर हराइबे होय हाफ लयर न हरा दुआ फुस दुआ टेंग माजे माजे दुआ फुस जे त दुआ टेंग माजे माजे केदी बा द फुसिन हनर परे केदी इंतहाल होगी केदी मारा गिए केदी जतन मारा गिए साइंटिस्ट बाफे दे इबे की हता आरत मानुष इबारे हाफ लेर न होराई तद केदी इबे केला मारा गिलो तले साइंटिस्ट तार होर एक्सपेरिमेंट करे साथ दे 20 बार तो टानानो होरे बायर जिनिस तो 20 टानानो होरे 20 निजर एकिन तो फौजा करी पारे 20 निजर विश्वास तो फौजा करी पारे ए विश्वासियान जे इंसान तो ताके इबे बहुत किसु करित पारे हर उग्वे इंसानर भीतर आरर भीतर जे ताकतान जे एबिलिटी गान जे बल्लान आए ये आनल जे आरर एकिन तद विश्वास तो आए दे अल्लाह हद दुनिया माजे एकिन हद विश्वास हद बरो विश्वासर भीतर बहुत किसु करित पारे जे इंसान तो अल्लाहर वरे विश्वास टाइबो जे इंसान तो अल्लाहर वरे एकिन टाइबो इंसानी बे बहुत किसु गरिबा चेष्टा करित पारे जेन ने कि अल्लाह के दी केला मरा गे मानसी बात আল্লাহর ওরে কি নাই নিজর জাতর ওরে কি নাই নিজর ভিতরে বিশ্বাস নাই হন হাবাই ভারে দে হন লুয়াই ভারে দিয়েন হন মারি ভারে দিয়েন ইবে এবা পেদে মানি সাভে মারি বদে সাভে যতন মারি ভারে দে হয়ে দে হতাই আন দিল ভিতরে রাখি দিবলে ইবার হরমোন সর ভিতর গা পয়জন তৈয়ার হগি নিজর ইয়ে কিন লের গা পয়জন তৈয়ার করি ফেলে তো বেশি ভাই ইয়া গরে মাজ্জে দে হন হাবে মাজ্জে দে না এত লা নিজর জিন্দগি মায় যদি কামিয়াব হইতো মনে হত দইলে নিজর জাতরে নিজর আল্লাহরে ট্রাস করা হরিব সব সময় আল্লাহ বিবারে বিশ্বাস কর যে আল্লাহ তোমারে মা বাপ তোরে 70 গুণনা আদর করিব হই দেন না কিছু মানুষ 70 গুণনা হত মগরাই 80000 মিলিয়ন 80000 বিলিয়ন ইয়া তোরা আদর করেন হই নইলে আর অনারা উগ্র মানুষ যদি নাফরমানি করি দইলে গরমায় বাম মালের নবনি দই গট টোটালা মারি দুমরা দে মগর এক গাল লাসে দে জেনাই আর অনারারে ইনসানর যেদু নাফরমানি গল্লে অদ অদ নিজর যুগ নিজর টাইমের ওর পৌঁছাই দে দে এ আল্লাহ ইবা আছে কি নাই আল্লাহ ইবা আছে আসানই না আছে আল্লাহ কুদরতে দহাল দে স্টোরি না আছে মগর আর আর কিনা দে বিশ্বাস নাই দে এত লাবলি সাইন্টিস্টে ইয়ান এক্সপেরিমেন্ট করতে চাই দে ইনসানর একিন বিশ্বাসে কি গরি ভারে দিয়ান ইনসানর বিশ্বাসে নিজর ভিতর বিশানিও পারে বিস্ফোরণে করি পারে বিশ্বর ফানিও করি পারে আপনারা তো এই মোটিভেশনাল ভিডিও কেন লাগে মেহরবানির সাথে কমেন্টের মাঝে জানাইবা।